मास्टर जी लगाता बेटा राजू अभी नहीं है, लगाता उनका का अभी तक ले छुट्टी नहीं मिला। हाँ रामदास जी, अभी तक उनकरा के छुट्टी ना मिलल होई। जनते बड़ा सरकारी अफसर हो गइला के बाद में जल्दी छुट्टी ना मिलेला। हाँ मास्टर जी, रउआ सच कहत बानी, सरकारी अफसर बनने के बाद जल्दी छुट्टी ना मिलेला। मास्टर साहब, हमारा मन में एगो विचार चलत बा, अगर राजू बेटा घरे आ जाए तो उनकर हम विवाह कर देते। रामदास जी रउआ चिंता मत करी, राजू खातिर हम पहले से लड़की देख ले बानी। ठीक बा मास्टर जी। हाँ मास्टर जी, बुढ़ापा में अब खाना पकावल बहुत मुश्किल हो जाता बा। अगर घर में बहू आ जीती तो हमनी के कोनो कष्ट ना होई। देखत बानी मास्टर जी, कसम साधु पर गुजारा करते बानी। गुरुजी गोल लागत, बाबूजी गोल लागत। जुग जुग जी हमार शिष्य, तू शहर के बड़ा अफसर बन के हमार नाम रोशन कर देला। जुग जुग जी हमार बेटा, आज तू गांव में अफसर बन के रामदास के नाम बहुत रोशन कर देला। अपन माई गंगा का भी सपना आज पूरा करके दिखा देला बेटा। रामदास जी सातू राजू के भी पियाई। ठीक बा मास्टर जी। बेटा राजू ला सातू पिया, हम जात बानी खाना बनावे। बाबूजी आज खाना हम बनाए। राजू आज तू खाना बना के खिया देवा, बाकी दिन कुछ सोचा राजू। गुरुजी हमरा और बात के ना समझते। बेटा मास्टर साहब के कहला बाकी अब तू बियाह कर ला, ताकि घर में बहू आ जनता खाना बनावे के चिंता ना रही। हाँ राजू, तुहार पिताजी सही कहत बाड़े। ठीक बा, रउआ लोग के जौन मर्जी। रामदास जी रउआ बारात था जी, हम जात बन लड़की के पक्ष में और टाइम से आ जाए। ठीक है मास्टर जी।